कि जैसे हमें तरफ माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। कि जैसे हमें तरफ तू तरफ मिले कि जैसे हमें तरफ तू तरफ मिले कि हमारा बिना गे बगल जी नहीं कोई मिले जैसे हमें भी लखिया वैसे तो भी लख मिले कि जैसे हमें तरफ तू तरफ मिले मिक्स बाय शैलेंद्र बाबू। हाँ हाँ दिलवा के भीतर हम तोरा रखलिया तोरा दिन सब यारमा हाँ हाँ खैले हन क्रिया कसम कबो ना भुलाइब तू ही हनी बचपन के प्यार कि करके बियाहवा गे ससुरा चल जाइनी गे कि जैसे हम तरफ तू तरफ मिगे कि जैसे हम बिलखिया तू बिलख मिगे छोड़ही के रहो तो काहे दिल लगाइले दोसरा से शादी रचैले हाँ हाँ नंदन नशीला शिव शंकर के साथे ई कैसन प्यार निभैले कि तोरा प्यार में गे बगली होई गली जखमी गे कि जैसे हमें तरफ तू तरफ मिगे कि जैसे हमें बिलखिया तू बिलख मिगे।